ਤੇ ਸੁਣਾਇਆ ਕਲ ਯੁਗ ਬਾਬੇ ਤਾਰਿਆ ਸਤਨਾਮ ਪੜ ਮੰਤਰ ਸੁਣਾਇਆ ਕਲ ਤਾਰਨ ਗੁਰ ਨਾਨਕ ਆਇਆ ਕਲ ਤਾਰਨ ਗੁਰ ਨਾਨਕ ਆਇਆ ਕਲ ਯੁਗ ਬਾਬੇ ਤਾਰਿਆ ਸਤਨਾਮ ਪੜ ਮੰਤਰ ਸੁਣਾਇਆ ਕਲ ਯੁਗ ਬਾਬੇ ਤਾਰਿਆ ਸਤਨਾਮ ਪੜ ਮੰਤਰ ਸੁਣਾਇਆ ਯੁਗ ਬਾਬੇ ਤਾਰਿਆ ਸਤਨਾਮ ਪੜ ਮੰਤਰ ਸੁਣਾਇਆ ਕਲ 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 ਤਾਰਨ ਗੁਰ ਨਾਨਕ ਕਲ ਤਾਰਨ ਕਲ ਯੁਗ ਬਾਬੇ ਤਾਰਿਆ ਸਤਨਾਮ ਪੜ ਮੰਤਰ ਸੁਣਾਇਆ
ਕਲ ਜੋਗ ਬਾਬੇ ਤਾਰਿਆ ਸਤ ਨਾਮ ਪੜ ਮੰਤਰ ਸੁਣਾਇਆ ਜੋਗ ਬਾਬੇ ਤਾਰਿਆ ਸਤ ਨਾਮ ਪੜ ਮੰਤਰ ਸੁਣਾਇਆ ਕਲ ਜੋਗ ਬਾਬੇ ਤਾਰਿਆ ਸਤ ਨਾਮ ਪੜ ਮੰਤਰ ਸੁਣਾਇਆ ਜੋਗ ਬਾਬੇ ਤਾਰਿਆ ਸਤ ਨਾਮ ਪੜ ਮੰਤਰ ਸੁਣਾਇਆ ਕਲ ਜੋਗ ਬਾਬੇ ਤਾਰਿਆ ਸਤ ਨਾਮ ਪੜ ਮੰਤਰ ਸੁਣਾਇਆ ਕਲ ਤਾਰਨ ਬਾਬੇ ਤਾਰਿਆ ਸਤ ਨਾਮ ਪੜ ਮੰਤਰ ਸੁਣਾਇਆ ਕਲ ਜੋਗ ਬਾਬੇ ਤਾਰਿਆ ਸਤ ਨਾਮ ਪੜ ਮੰਤਰ ਸੁਣਾਇਆ ਸਤ ਨਾਮ ਪੜ ਮੰਤਰ ਸੁਣਾਇਆ ਸਤ ਨਾਮ ਪੜ ਮੰਤਰ ਸੁਣਾਇਆ
कर कर बाबा गावीए, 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 कर बाबा गावीए, कर कर बाबा गावीए, वजन ताल मृदंग बाबा, वजन ताल मृदंग बाबा, कर कर बाबा गावीए, कर कर बाबा गावीए, कर बाबा गावीए, कर कर बाबा गावीए, कर बाबा गावीए, कर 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 कर बाबा गावीए, भगत वचल होए आया, भगत वचल होए आया, पत उदारण अजब अजाबा, पत उदारण अजब वजन ताल मृदंग बाबा, वजन ताल मृदंग बाबा, कर कर बाबा गावीए, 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 कर कर बाबा चार वरन एक वरन होए, बाबे तारे चार चक, बाबे नौ खंड पृथ्वी
सच्चा ढो बाबे तारे चार चक नौ खंड पृथ्वी सच्चा चार वरन एक वरन होए चार वरन एक वरन होए अवल दो ना सेम खराबा चंदन वास वनस्पत चार वरन एक वरन होए साध संगत मिल होए तराबा चंदन वास वनस्पत अवल दो मना सेम खराबा हुक्मे अंदर सब को कुदरत किसकी करे जवाब जाहर पीर जगत गोर बाबा जाहर पीर जगत गोर बाबा जाहर पीर जगत गोर बाबा कर बाबा गावी है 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 बल बल जाओ हों बल बल जाओ बल बल जाओ हों बल बल जाओ हल्ले यारा खुशखबरी हल्ले यारा खुशखबरी हल्ले यारा ले जारा खुशखबरी बल बल जाओ हो बल बल जाओ बल बल जाओ हो बल बल जाओ बल बल जाओ हो बल बल जाओ हल्ले यारा हल्ले खुशखबरी हल्ले यारा हल्ले यारा खुशखबरी हल्ले यारा खुश
खुशखबरी हल्ले यारा रे जारा खुशखबरी हल्ले यारा रे यारा खुशखबरी द्वारका नगरी
बल बल जाओ हो बल बल जाओ बल बल जाओ हो बल बल जाओ हल्ले यारा हल्ले यारा खुशखबरी हल्ले यारा हल्ले यारा खुशखबरी बल बल जाओ हो बल बल खुशखबरी हल्ले यारा हल्ले यारा खुशखबरी Thank you.
ਆਓ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਇਤਨੀ ਹਾਜ਼ਰੀ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰਨੀ। ਦਾਸ ਦੇ ਜਥੇ ਵੱਲੋਂ ਸਰਬੱਤ ਸੰਗਤ ਨੂੰ ਧੰਨ ਸਾਹਿਬ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਦੇ 550 ਸਾਲਾਂ ਦਿਵਸ ਦੀਆਂ ਕੁਟਾਨ ਕੋਟ ਵਧਾਈਆਂ ਜੀ। ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਆਪਣੀ ਚਰਨਾਂ ਨਾਲ ਸਾਰੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਜੋੜ ਕੇ ਰੱਖਣ। ਅਸੀਸ ਬਖਸ਼ੋ ਜੀ, ਫਤਿਹ ਬੁਲਾਓ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ।